आज श्रीरामपूर शहरात साखळी उपोषणाचा आठवा दिवस आहे रामगिरी महाराज यांच्या पैगंबर विरोधात जे अपशब्द वापरण्यात आले वादग्रस्त विधान जे होतं त्या संदर्भात एक महिना उलटून देखील गुन्हे दाखल झालेले आहेत कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही यासाठी मौलाना आझाद चौक या ठिकाणी साखळी उपोषणाची सुरुवात करण्यात आली मात्र आज आठ दिवस दे होऊन देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेलेली नाही आहे त्यामुळे आज आपण या ठिकाणी ज्या तीव्र भावना आहेत काही मुस्लिम समाजाच्या त्या जाणून घेऊया नेमकं आज जे आहे या ठिकाणी जमादार असेल आणि आणखी त्याचे सहकारी असेल आदिलभाय असे खूप लोक या ठिकाणी बसलेले आहेत आणि सरकार दखल का घेत नाही या संदर्भात आता त्यांच्या काय भावना या आपण संदर्भात जाणून घेऊया नेमकं आज आपला आठवा दिवस आहे काय अपेक्षा आप होती आपली आणि काय झालं पाहिजे होतं त्या संदर्भात आपली काय मागणी आहे आता आज आम्हाला अपर साखळी उपेशन गो जो हमने तमाम मुस्लिम समाज की तरफ से ऑपरेशन शुरू किया था और आज हमको ऑपरेशन को आठ दिन हुए लेकिन सरकार सोई हुई है सरकार सरकार को जाग नहीं आ रही है नींद में से कब उठेंगी ये समझ में नहीं आ रहा है तो हमारी सरकार से मांग है कि जो रामगिरी महाराज है ये तो महाराज बोलने के तो लायक नहीं है लेकिन ये रामगिरी को जल्द से जल्द अटक करना उन्होंने इसके लिए हम यहाँ पर आठवां दिन है लेकिन अभी तक कोई अधिकारी कोई हमारे पास में नहीं आया हम इसके बाद में बहुत बड़ा आंदोलन करने वाले और इसका जो भी जवाबदार रहेगा इसके जवाबदार ये पुलिस प्रशासन सरकार रहेंगी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात तीव्र भावना या ठिकाणी आपल्याला मिळत आहेत त्या संदर्भात आता आपल्याकडं अजून कोणी आलं नाही असं आपलं म्हणणं येतं नेमकं काय अपेक्षा आहे आपली कोणी आपल्याकडे यावं अशी अपेक्षा टाकून जो त्यामुळे सेक्युलर पार्टी जो नेते इलेक्शन को बाप बना देते पैर धोके धोक्या पाणी लेते ये लोक आठ दिन भी अभी तक यहाँ पूरे ओपरेशन की जगह ऊपर नहीं आए इनको नींद आ रही है इनको दिख रहा नहीं है इनके आंखों में मोती बिंदु हो गए इसके लिए इनको ये ऑपरेशन दिख नहीं रहा है इसके बाद जो यहाँ पर जो हमारे जो खासदार है वाकचोरे साहब वाक्चोरे साहब मुसलमानों ने तुम्हारे को खासदार बनाया नहीं तो तुम्हारी नगर सेवक बनने की भी लायकी नहीं थी और मुसलमानों ने तुम्हारे को खासदार बनाने के बाद आमदार साहब है इनको भी सबने मुसलमानों ने नगर सेवक आमदार खासदार बनाते है लेकिन जब मुसलमानों पे हालात आते हैं, मुसलमानों पे परेशानी आती तो मुसलमानों के तरफ से बोलने वाला कोई नहीं रहता है और अभी 16 तारीख के दिन ईद मिलादुल्नबी ईद मिलादुल्नबी है और उस दिन जो यहाँ पर बैनर लगेगा हमारे नबी के जो शुभकामनाएं देगा ईद मिलादी के दिन जो भी यहाँ पर जिसने यहाँ पर मंडप में आकर हमको समर्थन दिया है उसका ही बैनर यहाँ पर लगेगा नहीं तो उनके बैनर फाड़ दिए जाएंगे और एक बात कहूंगा कि ईद मिलादुल नबी के दिन जिस दिन भी ये तमाम मैं इस मंडप से तमाम महाराष्ट्र वासियों को बोलूंगा पार्टी के नेता ने या कोई भी नेता ने हमारे नबी के खिलाफ हमारे नबी के वास्ते हमारा समर्थन किया होगा उसको अपने प्रोग्राम में आने की इजाजत दो और जो ईद मिलादुल नबी के दिन जुलूस में जो शुभकामनाएं देने को आएंगे ये दोगले लोग इनको हम कालिक पहुंचेंगे इनको यहाँ पर आने देंगे इस मंडप से मैं इनको बोलना चाहता हूँ कि आप आओ भी मत तुम्हारे मुंह काले कर दिए जाएंगे और बैनर भी लगाओ मत यहाँ पर बैनर भी फाड़ दिए जाएंगे या ठिकाणी बॅनरबाजीवर देखील या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने बोट उचलण्यात आलेला आहे गेल्या अनेक दिवसांपासून आठ दिवसापासून या ठिकाणी उपोषण चालू आहे मात्र कुणीही येऊन या ठिकाणी त्याची दखल घेतली नाही त्याचा रोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे यानंतर आपण अजून काही बंधूंचं मनोगत पाहूया आपला भारत देश हा सर्व धर्म एकमेकांशी पार प्रेमाने वागतात आणि ही परंपरा वर्षानुवर्ष चालू आहे पण पॉलिटिशियन काही आपल्या सत्तेचा लाभ मिळवण्यासाठी धर्माधर्मामध्ये जे भांडणं लावून देतात ते उदाहरण आपल्यासमोर येतं आहे महाराष्ट्राचं पुढं चुराव आहे आणि त्या निमित्ताने आपल्याला दिसून येते आहे की एक, एक महाराजांनी नबी करीम सल्ला तालुसम यांच्याबद्दल जे आपले शब्द वापरले आहेत त्याचा उपद्रव पूर्ण महाराष्ट्रसह पूर्ण देशामध्ये आपल्याला दिसून येतो आहे आणि सगळीकडे याचे जे तीव्र प्रसाद आपल्याला दिसून येत आहेत आमचं म्हणणं एकच आहे सर्व मुस्लिम समाज एक ठिकाणी जमलेला आहे आमची एकच मागणी आहे त्या महाराजाला अटक करा आणि त्याला शिक्षा द्या आणि सर्व जे आमचे हिंदू भाऊ आहेत किंवा दुसरे समाजाचे जे आहेत आम आमचं कोणाशी काही ना भांडण नाही आणि आम्ही सगळ्यांशी प्रेमाने वागतो ते आम तेही आमच्या संघ प्रेमाने वागतात किरकोळ काही जे आहेत नासके कांदे त्यांच्यामुळे हे ही समोर येतं असं तर गव्हर्मेंटनी याच्याबद्दल दक्षता घ्यावी आणि त्वरित कारवाई करावी अशी आमची मागणी आहे जर हे असं चालत असलं तर पुढं आपण अपन आपल्या पिढीला काय देत आहोत आणि पुढचं फ्युचर आपलं काय आहे आपली देशाची उन्नती करतोय प्रगती करतोय का आपण देशाला मागं टाकतोय तर याच्याबद्दल सर्वांनी जे या आहे पुढं येऊन या मा ह्या मॅटरला व्यवस्थितपणे हाताळावं हा डिपार्टमेंटने जी ॲक्शन घ्यावी त्या महाराजाला अटक करावी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र यांनी जे हे त्या महाराजाला पाठीशी घालू नये आणि त्वरित त्या महाराजांची अटक करावी ही आमची मागणी आहे या ठिकाणी महाराजांना अटक करावी अशीच मागणी होत आहे या ठिकाणी म्हणले गेलं आहे का हिंदू विरुद्ध मुस्लिम किंवा मुस्लिम विरुद्ध हिंदू नसून या ठिकाणी फक्त राजकारण केलं जात आहे या यानंतर आपण जाणून घेऊया आदिल मगदुमी यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया काय आहे आज आठ दिवस उलटून गेलेले आहेत या ठिकाणी उपोषणाला नेमका यानंतर पुढची दिशा काय राहणार आहे असलकम वाला वरक बड़े अफसोस की बात है कि मुसलमानों का मजाक उड़ाया जा रहा है आठ दिन से यहाँ पे लगातार मुसलमान नौजवान गैरतमंदूर मुसलमान नबी अलैहि वसल्लम के सच्चे और पक्के आशिद आशिक आ रहे है बैठ रहे ये बैठना हमारा इसके लिए नहीं है कि हम आ, शोपी से, हम अपनी मांगों को ले बैठे हैं दिन रात बैठे है सदाई लगा रहे है लब्बे क्या रसूल अल्लाह की सदाई लगा रहे हैं और इंशाल्लाह लगाते ही रहेंगे मेरी प्रशासन से ये मैं गुजारिश तो नहीं करूँगा हमने कंप्लेंट दिए है हम फिरिया दिए है और वो जो गुनेगार है अट्ठावन एफ आई आर उसके ऊपर दर्ज हो चुकी है गैरतमंद इंडियन होने के नाते आपको प्रशासन को भी और जैसा मेरे भाई ने बोला पॉलिटिकल लीडर वाक है और जो तुम्हारे कानड़े है और नगर सेवक है सिर्फ मुसलमानों के वाहवाही के लिए और वोट के लिए जो आते है उनसे भी मेरी उनका भी गोज गुवार करना चाहता हूँ तो तुम भी सुन लो आइंदा यहाँ आने की जरूरत नहीं करना वोट मांगने के लिए और हमारे कौम का और हमारे नबी का मजाक में तुम भी शामिल हो क्योंकि हमारा ये काम है मुसलमानों का और है और रहेगा तो हम सब धर्म के पालन और इज्जत करते हैं हमारे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि तुम इज्जत दो तो हम उसी के ऊपर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत को अदा करते हुए अभी तक इज्जत ही देते आए है और इज्जत ही कर रहे हैं इसका यह मतलब नहीं है कि हम कमजोर है हम कमजोर इस लाइन से है कि हमको हमारे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अच्छी तालीम और तरबियत दी है हम इल्म के रखने वाले हैं हम जानदार है जाबाज है हम कुछ भी कर सकते है हम कुछ भी कर सकते है कानून के दायरे में रहते हुए हम आपको ये चेतावनी देते है और आपको ये कहते है कि आप जल्द अज जल्द उसके ऊपर कार्रवाई करके कार्रवाई तो हो चुकी है उसको अरेस्ट करें, बहुत हो गया अट्ठावन अट्ठावन जगह उसकी एफ आई हो चुकी है हमको गोल गोल किया जा रहा है आठ दिन से हमारे नौजवान बच्चे सब बैठे बारह यहाँ पे अपने तव, अपने फिक्रों का इजहार कर रहे हैं हमारी मांगों का डिमांड कर रहे हैं याद रखो ये यह आज मौलाना आजाद चौक में बैठे अगर उसके ऊपर कार्रवाई और उसको अटक नहीं हुई है तो ये अल्टीमेटम है हम यहाँ से उठ के थोड़े से दूर शिवाजी महाराज चौक में जाएंगे और वहा धरना आंदोलन करेंगे और वहां बैठ जाएंगे अगर उसके बाद भी नहीं हुआ तो इनशाला इंशाल्लाह महाराष्ट्र के हर जिले हर तालुका हर करिया हर स्टेट के अंदर इंशाल्लाह हम आंदोलन करेंगे ये मैं इतनी बात करके कह के अपनी बात को खत्म कर रहा हूँ और ये कह रहा हूँ आपसे आज नहीं कर रहा हूँ मोह दबाना नहीं कर रहा हूँ मेरा इंडियन नागरिक होने और हमारा सबका हमारा संविधान के अंदर हमको हक है कि कानूनी कार्रवाई जिसपे की गई है उसको अटक करना है हमारा उपोषण का माध्यम भी यही है कि उसको अटक किया जाए और हमारी यही आपसे आपके चैनल के माध्यम से कि मैसेज वहां तक पहुंचाए और जल्द से जल्द, जल्द उसको अरेस्ट किया जाए अस्सलाम वालेकुम या ठिकाणी सर्वांची मागणी आहे का महाराजांना अटक झाली पाहिजे अन्यथा या ठिकाणी मोठा आंदोलन करण्याची भूमिका मुस्लिम समाजाच्या नेतेने घेत येणार खबरदारी या ठिकाणी तिरंगा न्यूज साठी अस्लबीचा सह कॅमेरामॅन इनायत आता अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा तसेच अनेकांना फॉरवर्ड करा संपर्क शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव